जी सारां ने, स्वागत है आपको एक और नए व्लॉग में। तो भाई टाइम हो गया है, 7 बज चुके हैं और परमीत का पापा ले आया है। अरे वो बहुत तकड़ा आलो ले आया है भाई, चाहे कितनी कह ल्यो, इतनो तकड़ो है। मैं जाण मैं अकेला उठा के तो के ले आया हूँ और बेरो कोनी, अकेला उठा के ले आया होगे, एकला उठा के ले आया रे हो, इतनो तकड़ो है, बहुत तरह दबनो है। हाँ, हाँ, यार, प्रैक्टिस हो जे, लोग जिम में जाके यहाँ वजन नहीं चके है। हैं। तो आपां भी अपने खेत में कोन चक सकां? चक सकां भाई, इतनो इतनो। जिम जाम को आपां ने कोई मतलब कोनी, अपना जिम लाग रही है, दे जिम बरगी है। देखो भाई के तकड़ो। और जुआर दे दी है भाई, कितनी रखेगा वा परमीत के पापा, रख लेगा। एक बाकी नाल रखा भाई। और सारी टाल पे? और सारी टाल पे दे दी, ये तो बाकी आपने मान ले, अब तीन एक कनाल है, 2 किलो तो कोनी। तीन एक कनाल बा मैं दिखाई नहीं। हाँ। भाई ते कोई कोनी बा, और जी कनाल, भाई कनाल पूरा। खेत में घुमा के लाइयो, आज काटेंगा के वे? आज का। तो खेत में घुमा लाइयो, कितनी, इतनी, इतनी, सारी एक सी इतनी बदरी है। अम्बा यार, तो इन कम बदेड़ी ले मैं। अच्छा। मोटरसाइकिल पे ले जाए ना, ज्यादा बदरी। है ना, तो ज्यादा बदरी। तो दिखा के लाइयो जरूर, जरूर। आड़े घाम आ रहे भाई बहुत तेज। एक तो म्हारे बर्तन मांजण आड़े, एक म्हारे आड़े कुत्तर काटा सवेरे सवेरे आड़े, मतलब हरियो काटा। कोई आ कहेंगा कुत्तर कह दे, कह छानी कह दे, कह हरियो कह दे हैं। तो बात चीज आड़े काटा। तो भाई ये बांगण की झाड़ू काटूंगी, फिर बर्तन भाई जूठा जाठा ऐसा कोई नहीं, क्योंकि चा बच्चा पार्टी उठ्या कोनी है, तो दूध चा कुछ बण्यो कोनी है। सारा उठ जाएगा जदे कोई बर्तन होगा, तो पहला रोटियां आलो कर ल्यांगा, पहला झाड़ू काटूंगी भाई। और बिलोना बालोना कर दियो भाई, ये देख लो थमे, कंप्लीटली बिलोना कर दिया है, यानी बिलोना करना घी का काट के ने रेडी कर दियो। जिसकी लासी घालनी उसकी लासी घाल दी। और म्हारे बाबू और ताई और ले जाएगा, म्हारे दो घर ले जाए भाई मेरे बाबू और। ये देखो बोतल में ले जाए, तो बोतल में घाल के धर दी, तो म्हारी ताई ले जाएगी, मतलब कि मोहिता की दादी। और म्हारे बाबा का, म्हारे तीनों घरां में म्हारे ही देनो है भाई, उन दोनों का देनो कोनी है। आगे ब्याऊंगी मैं ऐसे, जब फिर एक घर ते काम चल रहा है, अपनी तो इब भी ब्याह जाएगी एक और दो चार दिन में, तो मैं पी लूँ चाय भाई। तो लो भाई, टाइम हो गया है 9:30 और आज मैं दोबारा फिर व्लॉग बनाया कोनी तो ना भाई, 10 बज रहे हैं, 9:30 की सो, 10 बजने में 10 मिनट रही हैं। और इन्हें मैं बर्तन साफ कर लिया था, झाड़ू वगैरह निकाल ली थी। बाहर के रह रही बेरियो कट्टे ढूंढा, क्योंकि मैं पहला खाना बनाने लगी थी चूल्हे पे, तो चूल्हे पे रोटियां बना ली है। यो रह्यो अपनो खानो, सोनी खान लग रही है। हैं बेटा, राम राम कर दे लाडू। राम राम जी सारे ने। हाँ, तो सोनी खानो खान लागी, परमीत का पापा खानो खा लियो भाई। और यूं थी की बात, मेरे फ़ोन में थोड़ी सी अपलोडिंग चलण लाग रही थी, तो मैं बीच में अगर हटा दूँ और तो बा फिर, अपनो 10 बजे व्लॉग आवे है, तो बा दिक्कत देवा। और तो मैं सोचो कि मैं बाज बाज की इतना काम कर लूँ व्लॉग, तो मैं फिर बना लूँगी। तो ये रोटी पानी तो सारी, काम हो गयो, बर्तन को भी हो गयो। बाहरले पासा की बारी रही है भाई, यानी हरियो चारो काटे होवा, और दो गोबर का और भर जाएगा, तीन सवेरे गए रही, दो और भर गया भाई, एक भर रहे है, एक और घालूंगी जाके न। तो मैं बनाने लग गया अड़े टोपियों भर की चाय। तो चाय क्यों बनाऊँ इतनी सारी, देखो भाई, फुल टोपियों चाय बनायो है। बाकी किचन की और अंदर की पोचो रह रह्यो है, बारी रह रही है, यो काम मेरो रह रह्यो है, परमीत इब लग उठी कोनी है। और मन्नू है, बा अपना गई मोहिता के साथ में, मोहिता लासी लेण आई थी, उसके साथ में गई। तो चाय यूं बनाऊं भाई, खेत में लग रहे हैं अपने, सवेरे थम जिक्र भी सुने हो, ज्वार काटे हैं, ज्वार 1 किलो में थी अपने, तो आधी क्यारी रख ली आपां और सारी कटाई ने दे दी भाई। तो वा ज्वार आपां बेच दी। मेन बात यह है, क्योंकि बागों में धान की फसल लगावांगा तो धान की फसल को टाइम इब यानी 5-7 दिन में लागण ला रहे धान। वैसे कई जगह लाग लिया होगा, कड़े कड़े धान लाग लिया जरूर बताइयो भाई। अपने ही गाम में इब जाण में एक दो जगह स्टार्ट होया होगा, तो अपने इतने 5-7 दिन में, हाँ, जमीन तैयार कर देगा, हाँ, धान खातर। तो जो सिस्टम वगैरह पड़ रही है वह भी कटवा देगा परमीत का पापा। तो मैं यूँ कहूँ थी कि अपनी भैंस ब्याए तो पहला पहला अपने यो काम कर लियो, क्योंकि भैंस ब्याए बाद में है ना घरां बहुत काम हो जे भी, यानी कि जापो, पशु को जापो हो जे है, तो बहुत देख रेख हो, पूरो टाइम देनो पड़े है। तो ऊं तो पहला पहला खेत तैयार करेड़ो हो ना, तो फिर धान तो कुएं लगवा लो, फिर जद करके ने जुट्या खड़े हैं भाई। परमीत का पापा ने भी बहुत काम हो रहा है, यानी सांस ही कोनी आण लाग खेती का काम में। आ देख लो, फोन आ लियो है और 15 जना की चाय बनाई है। ये देखो थम, तो 15 जना की चाय बनाई भाई। वो जो टाल आला अपना काटण खातर आ रहे हैं, तो वो लुगाई वगैरह है, तो यार चाय डाल दूंगी थर्मस में और चाय दे आऊँगा और मैं मेरो बाहर को कर लूँगी। तो बात है ऐसे यूं ही है जी। इधर आओ आप। एक ही बात है, मैं तो बिना देखे बोल दूँ। के बोलते हो अरे? तो जमींदार को हुलियो तो दिखाणो चाहिए। भाज्यो फिरे भाई, सवेरे को मैं यही कहूँ भी, दो सिस्टम पड़ रही है, एक सूख रही है, एक पड़ रही है, और एक परले खेत में पड़ रही है। तीन सिस्टमां की कटाई करवा के घरां ल्याणी, और या ज्वार देणी, जमीन तैयार करणी, धान लगाणा, और यूं है सेती में कहूँ भैंस ब्याए तो पहली पहली जमीन तैयार हो जाने, तो फिर जापो काढणो है, 10 दिन तो भैंस की बहुत ख्यात राखणी पड़े, कोनी हो इतने? जमीन तैयार है, कोनी उतर के शीशा मारन कटवाओ। हाँ, हाँ। तो भाई टाइम हो गया है 11:30 और बाहर को काम कंप्लीट हो गयो है भाई, भीतर को भारी पोचो रह रह्यो है। ये मैं तो थोड़ी सी आओ, हाँ, परमीत का पापा ही भाई नहावेगा और मैं भीतर को भारी पोचो करूँगी और भारी भारी काढूंगी, झाड़ू झाड़ू निकालूंगी। परमीत लगावेगी पोचो। तो परमीत के खाण लग रही है? राम राम जी सारा ने। कद की उठ रही है भाई? 9:30 बजे या 10:30 उठी थी, जद की उठे बाद में और फोन ले रही थी और ब्लॉग कोन चलाए बिना तो राम राम करिए, तेरी जिम्मेवारी थी बेटा एक, हैं? मैं भैंस मास नुहा के ये कितना काम करके आई, ये यूं कहूँ सब भाई थम आपको काम दीदी दिखाया करो करता, आप करके बताओ। तो भाई मन्ने दिखाणी हो तो कोनी कोई। मेरी बेटी ने 70 बार यूं समझा रखे, बेटा भी आपां कोई काम करता हो तो आवाज लगा के बेशक बुला लेना, अपना आप तक खुद तक कदे ब्लॉग स्टार्ट कोन करा भाई। और आज शाम वाली सब्जी थी, अब तो शाम वाली सब्जी कोन ल्याई। अरे का छाला हो रहा बताओ थी कल मन्ने, और या मूंग जल्दी दाल ल्याई है। अरे बना के ना दही के सेती खाण ला रही है। और ये सोनी है। रित रहे हो तो शाम ने टैंकर मंगवाना पड़ो। तो भाई टाइम हो गया है 1:15 और मैं नहा ली हूँ। और इन्हें सोनी मन्नू दोनों नहा चुकी हैं और इन्हें परमीत का पापा भी नहा लिया भाई। ये आराम करण खातर बैठा था, लाइट चल गई भाई। तो ठंडो तो हो रह्यो कमरो, हाँ। क्योंकि 15-20 मिनट हो गई एसी चलाया। हाँ, 12 बजे चलाया, 12:30 चला के। 12:30 चलाई थी तो 1:15 हो गई। आधी घंटा होगी फिर। मैं तो नहा के आई हूँ भाई। और ये इन्ने परमीत बनाने लग रही है के? चाट। क्या को चाट बनाओ है? सोनी को। सोनी को यहाँ बैठाओ और सिखाओ ऐसे ऐसे बनता है। मम्मी, वो बात क्या बोल सोनी उरा आजा, टेबल तो खुद लिख सके बेटा या। ये भुंडी भुंडी लिखा गया। ना, सुंदर सुंदर लिखे। भुंडी भुंडी। बच्चा को चार्ट बच्चा के हिसाब से बनना चाहिए। आजा भाई सोनी लिख, चल। तो यो के करे, जीरो जीरो के लगाओ यो? जीरो की टेबल लिखनी है, 0 1 जा 0, 0 2 जा 0, 0 0 0। 0 तो 6 है। हाँ। चलो भाई, चार्ट बनाना, एक मन्नू ने बनाना ने। हाँ। मन्नू ने क्या को? मन्नू ने तो मतलब कन्ने बैठ के करवा दे, या छोटा बड़ा कर देगी, नहीं तो फिर या फिर चार्ट पे बच्चा तो दाऊं को लिखो जावे। है बेटी? एन तो टेबल को बनाना मन्नू ने। मन्नू ने फोर विंटर फूड आइटम जो इसकी फेवरेट है। अच्छा, और तन्ने दो चार्ट तन्ने बनाना है। तो स्कूल को काम सारा कंप्लीट? हाँ, मम्मी स्पेलिंग तो लिखनी आवे उनकी। जी। है बेटा, हाँ। स्कूल को काम सारा कंप्लीट? हाँ। बस चार्ट, चार्ट रह रहा है। छोटो ना करे। सिस्टम बिगाड़ा है भाई। फोन आ गयो भाई आपको तो। तो उठा लियो आप फोन और इधर बना लियो चार्ट। टाइम हो रहा है 5:40 और ई बाड़े मैं चढ़ा दी है चाय, क्योंकि अपना आ रही है पानी को टैंकर, टूंटी टांटी सी आओ कोनी भाई। तो देख सको हो फुल पानी भर लियो भाई। तो जा आग थोड़े जगा देंगा। ओ को भरियो कोनी के? आज चिलम को नुकसान कर दियो भाई। मैं पोचो लगाऊं थी वो पीछे सरक सरक के, और जद या चिलम फूट गई भाई, चिलम फूट गई ना, फिर माड़ा लिया के दे दी, मेरा दिमाग खराब हो गया। फिर मैं ये कुटड़ो भी कोन ठायो। आई मैं की सफाई करांगा आज, क्योंकि हंसी मजाक की सौ बात है भाई, बहुत ज़्यादा गर्मी हो रही थी, आड़े जमाए तपत थी। और अपने यो होद भर के ने और ऊपर वाली टंकी भर दी, और ये वाली सारा बर्तन भर दिया भाई पानी का। इन्हें भैंसा की निराचारी कर दी है परमीत का पापा। अपनी भैंस एक दो दिन में ब्याजेगी, जो भाई इन्हें बंद री है झोटी ते इल्ले पास है। तो कमरे में दो तीन जना है भाई, उन खातर मैं चाय बना दूँ। और चाय बना के न परमीत और जा रही हूँ भाई ट्यूशन पे, और फिर बर्तन बर्तन साफ करूँगी। और यो सूट ही मैं पुराना कर लियो, आन जान में बहुत पहन लियो। हमारे परमीत का पापा भाई कूलर चला दियो। ना सुखा लियो, फिर मैं तो चाय बनाऊँ हूँ ना, बंद करूँ हूँ। तो भाई बंद कर दिया, पसीना सुखान दिया, फिर कपड़ा कपड़ा समेटूंगी मैं। मेरो काम इब रूटीन चाली जागो और थमने दिखाई जावांगा अभी अपनो काम। तो यह देख सको थम, अपनी किचन काचन की जमा बढ़िया वाली सफाई कर दी थी भाई मैं। और यह चाय बनाने लग रही है। टाइम हो रहा है, 8 बज गए हैं और लेट होगी मैं, बाड़ा कान चल गई थी क्योंकि घास घूस हो रही बटोड़ा बार का। थमने दिखा के लाऊंगी, कुछ तो घास हो रही लगातार बारिश हुई जद, जो वो थोड़ो सो खोदन खादन चल गई थी। और बरमीत के पापा जा रहे हैं भाई ज्वार में स्प्रे करण। और आड़े ही मैं सब्जी चढ़ाऊँ थी अपने क्या में, डेगची में। तो आड़े यो हारो जगा लियो है, आया डेगची में सब्जी, आलू की सब्जी बनाऊंगी भाई। ये बार फिर आड़ा चूल्हो जगाऊंगी, आड़ा के बनाऊंगी, थमने दिखा दूंगी। और वो आ गया भाई बरमीत का पापा, स्प्रे करके निकल आएंगे। अच्छा, दो ढोलकी के एक पड़ी? चार। ओहो। दो ढोलकी के पड़ी, तीन कनाल है। चार तावड़ी करे है फिर। अरे भाई ले गया सारी? के? ज्वार। ज्वार ले गया। सुथरी डाला है? हाँ, मैं ये नहा लियो, दवाई 17 बजे। ना, नहा लियो, नहा लियो। ठंडो पानी धर दूँ भाई, फिर मिलांगा थमने, बना ली फिर दिखा दूँ, क्योंकि खेत में तो आया स्प्रे करके आया। टाइम हो गया है 8:15 और आड़ा आटो गूंद के छोड़ दियो, इन्ने सब्जी बनने ला रही आलू की। और आड़ा बनाऊंगी मैं इब हलवो, सूजी को हलवो बनाऊंगी भाई। यो पानी गर्म कर लिया ही, और या चीनी रही सूजी छान के गेर लूंगी। और आज भाई सवेरे की कोनी रोटी कोन खाई है, एक बार खाई थी, दूसरा कोई कानी कोन चाल्यो, टिप्पन भर्यो पड़्यो है रोटियां को। यो देखो, यो देखो भाई, इतनी रोटी पड़ी है। ये सारी गौशाला वालों ब्याह लियो, मैं प्लाट में जा रही थी भाई, ना तो गौशाला ने गेर दी। और आज सारा, आज चूल्हे पे ही बना लियो भाई, क्योंकि किचन में बहुत ज़्यादा गर्मी हो रही है, फटाफट बना लूँगी भाई मैं। और छुट्टियाँ भाई लोग लाग रही हैं। आज तारीख है कितनी, 27, 27 तारीख है भाई। तो मेरा व्लॉग एक दो दिन में डाल्या कोनी भाई, जद लेट हो रहा है। अरे मैं हलवो बना लूँ, फिर थमने मिलांगा, आगे ता फिर रूटीन ते चलांगा। तो भाई तो धर लियो है, इब रोटी पोऊंगी। और हलवो दियो बना, आज हलवो भाई थोड़ो हो ज़्यादा सिक गयो, लाल ज़्यादा हो गयो चूल्हे पे, आँच तेज लग गए थे, तो चूल्हा बहुत मुश्किल हो जाए बनाना। तारण लगी भाई, गुट्ठो जल गयो यार, जलेड़ो तो बहुत है, इधर तड़के ते फालो हो जाएगो भाई, जो मैं जलावे है। न्यू तारण लगे जो न्यातनो कोन पकड़े गयो। और गुट्ठो लाग गयो। मैं भी चूल्हा की बच्ची बन जाऊँ भाई, गैस पे बना लियो, पट दे बना लियो, टाइम भी पूरो लग गयो। और ये बना लियो भाई मैं रोटियाँ, दिन वाली तो जान की रोटी पड़ी है। ये देखो थम, ये न्यातनो बदल लिया भाई टिप्पन में, क्योंकि शोरूम हो जी आजकल जद करके। और पहला ही घी लिया, घी तै गयो ठंडी, तो ये फटाफट मैं खाणो बना लूँ भाई, फिर मिलाऊँ, गर्मी बहुत हो रही है। तो भाई रोटी बना ली है और ये बरमीत के पापा दियो जोड़न लाए, क्योंकि आज तेरस है अपने वीर बेवाजी महाराज की, धोक लग है, तो हलवो बना लियो थो। और भाई गर्मी में दूध की लागत ज़्यादा है, जो खीर वगैरह सवेरे लासी चाहिए ना, तो ताज़ा देनो हो तो आप कहीं हो, ज़्यादा देनो हो तो भाई खीर वगैरह बना लेवा। और इब एक भैंस को देनो है, आज फिलहाल सारा जना इकट्ठा हो रहा हाँ, तो लासी ने भी मुश्किल हो जाए भाई, जद करके ने हलवो बना लियो है। और यह देख लियो, आग के सुथरी लगा, जल्दी सुथरी लगा, हाथ बाला जद धूप पावे, फिर खाऊंगी खाना। बरमीत का पापा धोक लगा लेंगा जद। यह अपनी बन गई सब्जी, या देख सको भाई, किसी की सब्जी बनी है आलू की, मस्त आली रोटी पर भर दी, रोटी पो पो की ने। ये ऊपर वाली रोटी चोपड़ी ओड़ी कोनी भाई, मोटी रोटी है लास्ट I, कदे न्यू सोचो दीदी सारी और चोपड़ चोपड़ की धर दी। और बच्चा पार्टी जा रही है भाई बाबा कानी, तो थोड़ी देर में आ जाएंगे। रोटी खाने के बाद में धोऊंगी बर्तन, तो इन्हें एक बार तो परात फेंकी छोड़ी है, फिर बर्तन धोऊंगी भाई। और 3-4 दिन हो गया, गर्मी बहुत ज़्यादा भाई, कसूती गर्मी है। तो इब खाने की तैयारी कर लूँ, आड़े कूलर आगे बैठ के खा लेंगा भाई फटाफट। तो भाई इब देखो यो हलवो, इब थोड़ो सो सही लग गयो है, जो तारियो ने चूल्हे पर जैसो कोन थो, ठंडो होए बाद में सही हो गयो। यो हलवो बच गयो और ये सब्जी बच गई। और ये मांज लूँ भाई बर्तन, और खा तो लियो हलवो, गर्मी में भाई बहुत ज़्यादा खुली पड़ी रहता है, थोड़ी देर बर्तन साफ कराई देना। गर्मी में बहुत ज़्यादा वो हो जाए भाई, हलवो वगैरह चूरमो वगैरह खाना तो घी सो हो जाए, क्यों करे। और जद की मन गुचड़ की आवे है, और थोड़ो सो लियो थो, बात कोनी भी घणो लियो है। और इन्ने बर्तन इकट्ठा कर लिया है, ये भी बर्तन धो दूंगी भाई सारा, और फिर यो काम बन जाएगो मेरो। फिर मेरो नहानो नहानो रहेगो बर्तन धोने के बाद में, और दूध जमानो रहेगो भाई। आई ना बरमीत का पापा लाग रहे हैं, बहुत ज़्यादा गर्मी है, पशुआं पे फुहारो फुरो मारण ने, और कूलर कालर चलाण ने जुटिया खड़े हैं। आओ। तो पानी में छिड़को कर दिया मट्टी पे। हाँ, हाँ। और भैंसां पे छिड़को मार दियो। हाँ, हाँ। नवाई दिया मान ले। ठीक करो। पानी पी दियो, ये ठंडा हो जाए आधी घंटा। तो भाई बाड़ा ठंडा हो जाएगो और कूलर चला जे घूं घूं आओ गया तो अच्छो। बाद में व्लॉग एंड कर देंगा और फिर बतला लिया था तो मैं बर्तन मांज लूँ भाई। और ना तो 10 मिनट जब बैठ गई ना पसीने सुखाण ने, फिर हिरकत हो जाएगी। गर्मी तो थमने बेरो, गर्मी के कारण कितना जी दुख पावे है। तो बर्तन साफ कर ले पहले। सारा ने स्वागत आपको एक और नए व्लॉग में। उम्मीद है थम सारा ठीक ठाक होगा। तो टाइम हो गयो भाई 7:40 को, व्लॉग कर दियो स्टार्ट। और आज उठ गई थी भाई मैं 4:30। तो वाड़े जगा लियो आपा चूल्हो, देख सको हो। ये रोटी बनाऊंगी भाई बड़ा, क्योंकि थोड़ी थोड़ी हवा चला के आंधी आ जाएगी, तो चूल्हा बना के रख देंगा, दिन में खाई जावांगा। और इन्हें धो लिया था भाई चा पानी वाला बर्तन, सारी काढ दी झाड़ू। ये देख सको, एक बार थमने दिखा लियाऊँ सारा घुमा के। ये दिलान की भीतर भीतर की रही है भाई। सारा बच्चा पार्टी उठी कोनी है, बच्चा पार्टी सो रही है। तो ये रहा अपना बर्तन, ये देख सको, ये मैं धो दिया चा पानी का। और आड़ा की भी सारी सफाई कंप्लीट है। यो हरेली आया पर मित का पापा एक चक्कर और ल्याण जा रहे हैं। और अपना पशु है जो गोबर गाबर सारो गेर दियो भाई, हमने जोड़ पर खोलेंगा, जद आड़ा का धोवा नीचे कर देंगा। एक बार ये चर्या चर्या बैठे हैं और इनने अपनो चाट है वो रल चुके है, क्योंकि 4:30 बजे उठ गई थी भाई, 4:30 को ही भी कौन बजे। और लगभग सारो काम कर लियो है, यानी भीतर दिलान दिलान को एवढे बच्चा सुते हैं भाई, वे उठेगा जदे कोई बात। तो देख सको अपना चाट रंधे का हिसाब से तुम देख सको हो भाई टाइम किस टाइम उठी है, क्योंकि 5:30 बजे चाट चढ़ाए थो, चाय पानी पियो, फिर मित के पापा ने ठायो, और ई बाड़े हरियो काटेंगा, हरियो काटे बाद में उरे की सफाई कर देंगा। तो ये बनाने लग रही हूँ मैं चाय। लो भाई, चाय बन गई है और परमित का पापा आ चुके हैं दूसरा चक्कर लेके, क्योंकि मैं चाय चढ़ाई थी अंदाजो लगा के, मन बेरो थो ये आने वाले हो रहे हैं। और यो पीऊँगा पहला पानी, यही है ना? लिया आज मैं कहूँ थी, आज बखत उठेड़ा ना 7:40 पर, तो हरियो भी लिया है सारो। आई, 8 बजे लिया हूँ मैं। 8 तो बजे को नहीं, आज 20 मिनट में तो काट के मिल जाओ। आज थोड़ो मान ले, काटण में भी टाइम बहुत लग गई। राम राम तो कर दो। पानी लाग रहे नहीं। अच्छा। राम राम भाई सबने। अच्छा, हम आदल ती क्यारी में भी लगा दियो फिर आखे में। साबुत क्यारी है, क्यारी में फालतू है। रख लिए। मैं कौन ही ना आधी रख लियो। ना आधी कोनी, 10 एक दिन और। फिर उम में जरूरत कोनी, काटी हम लगाने को पानी। उम के करवाओगा? बाग ने। तैयार करके छोड़ूंगा। ठीक है भाई, उसके तो इब जा खेत में चक्कर लागे तो खेत में दिखा के ल्यावा भाई, चाय पी लो। तो लो भाई, सारी रोटी पो दी है। या लास्ट वाली पोई है, मोटी रोटी है। कुण कुण पोया करे, मैं तो हमेशा लास्ट वाली रोटी मोटी पोऊँ भाई, कदे पतली रोटी कोन पोऊँ। और यो टिप्पन भर दियो भाई, ये शाम वाली रोटी निकाल दी है। और यो टिप्पन भर दियो, ढक के छोड़ दिया, दिन में खाई जाऊंगा। ये भात हूत है धो लिया और परात परूत धो दिया भाई। राम राम जी सारा ने मेरी तरफ से भी। अरे भाई, इब मैं रोटी पानी खा लियो थो, ये माड़ा आई थी, क्योंकि मेरी मम्मी काम कर रही थी। और मेरी मम्मी काल मन्ने न्यू कहे थो कि के नाम ले, व्लॉग में कहे थो भाई, मन्ने कोनी कहो, मम्मी व्लॉग में कहे थो कि मैं काम कर दिया होनी जे थमें दिखाओ कोनी। हाँ, हाँ। तो भाई 11 बज गया है, 10 मिनट बाकी है 11 बजने में। सारी भैंस ले जाके जोड़ पे, तीन को ले जाया करने, मैं को ले जा रखी। उनमें मैं नुहा दी, सारा गद्दा धो दिया, हरी भी दरवाजो धो दिया उनका। तो अरे, मेहता जी, मेहता जी, मेहता जी। हेलो। चलो, चलो। और भाई बहन ने बांध दिया। आगी भैंसा, आज फिर दिखाऊंगी भाई, मैं दूसरे की सफाई कर दी, मैं भैंस बांध दी। ठीक है। मन्नू, राम राम होगी तेरी? ना, ना, भी साथ में। ठीक है। और मैं करन आई थी रसोई की सफाई। ये देखो, आड़े ऊपर को तो कर दियो भाई। हाँ, यो ही करूँगी रे मैं तो। तेल बा टंकी साफ भर के धर दी, क्योंकि फोन कोन थो भाई, परमित का पापा लेके जा रहा था, पार्सल लेने जा रहा था। जद भीतर न खोला, चलो, गर्मी बहुत हो रही भाई, ये पार्सल खोलेंगी। हर इन्हें नाली नूली पड़ी है, ठाऊंगी कुर्सी कर्सी, सारो सौदो ठाऊंगी आड़ा के। हर शाम की ने फिर नहाऊंगी मैं, रह रही हूँ मन्नू सोनी। फाड़ लेते हैं भाई इसको। फाड़ लेते हैं इसको, टीयर कर लेते हैं। हाँ। तो लो भाई, अन बैग ऑर्डर करियो थो, मैं यूं कही थी ऑनलाइन बैग ना मंगवावे, क्योंकि ऑनलाइन बैग है नहीं, कोई काम को नहीं मानती और आओगी, मौसम खराब हो गयो। और इब के बेरो भाई की शौक लिकड़ा को यो बैग फ्लिपकार्ट तो ऑर्डर करियो थो ने, और 700 रुपया को पड़्यो, 644 को आयो है यो बैग। और आराम ते पाड़ ले, तो के बेरो चेंज करवानो पड़ जा। अच्छा, अच्छा, सॉरी गाइस। जद भाई, एक और कागज। देखो, किसो को निकला गो, मन तो छोटो लग गयो। ले। ले, इब। के बहुत है तो। बहुत है? हाँ। छोटो सो बैग है यो। इतना भी छोटा कोनी, यो सही है। और मैं यूं कहूँ तो बेटा, ऑनलाइन चीज मंगवावे ना, बा चीज, ये बैग है, बैगां की दुकान है, उड़ै तै मंगवा दूंगी, यो मंगवाई हो भाई। वाह, कितना सुंदर है। सुंदर होए तो के, खोलिए ना। खोल लो। मम्मी, म्हारे खातर भी मंगा दियो ऑनलाइन। ऑनलाइन को मंगाऊं मैं, बैगां की दुकान पर तै बैग मंगाऊं बेटा, है। मैंने फंक्शन तो ज्यादा हो, बैग छोटो सो है। टूट के बैग। यो देख। बैग टूट गयो। यो बैग तो नहीं, कड़े घूमण घामण जावे बेटा। कड़ टूट गयो? ये तो अपन जोड़ना पड़ेगा। जोड़ना पड़ेगा ये तो। ये चीज दे रखी है। है मैंने फंक्शन ज्यादा है का, कपड़ो भी ठीक ही है, चैन भी ठीक ही है। हाँ, भले जी। हाँ। ए बैग में बुक कोनी आवेंगी? आ जाएंगी। धक्के तै ना फाड़े चाहिए, बुकां खातर और ले दे, यो न्यू भी चाहिए है, वो स्कूल में कोई वो वजह दे। हाँ, कोई एक दो कॉपी ले जानी हो, लंच बोतल ले जानी हो जद। हाँ, उसका तो काम आ जी। उनका तो प्रेरण दियो। कोनी यो काम को चाल की कोन देवे यो। 3 रुपया लगाना था, 13 रुपया दुखा था मेरा, वह दिया लगवा ते। रुपया की माँ पड़ी है, देखेगी और ऑर्डर कर देगी। मैं तो नाटी थी ने। नाटी थी कोनी, मैं यूं बोली, चाहे 35 लीटर लिख रखे तो भाई, के आज को M35 litre की भी कोनी आवे, मन्नू सोनी का काम को है यो। और के? और बैग है। और के तो के करो? देवा ने तो मैं और मंगवा दूंगी। मोनालिसा लगती हो तो। मंगवा दूं। Very beautiful. रख दे इबन। एम डाल के ने और अलमारी में रख दे, ताकि यो कड़े आवे जावे तो काम आ जाएगा। मम्मी, मारे मेला हो जावे, जब तो लेके चलो जाओ, मैं क्यों डाऊंगा? मंगवा दूंगी, मंगवा दूंगी। आगे दुख था बेटा। अरे तेरे पापो डांट मारा को, 644 को तो यो ले दियो, एन और बैग ले के देना पड़ा कोई। हाँ, तो भाई मैं एक एन पहला ऑर्डर करियो थो बैग, वो मन दिखायो, मैं वो नाटगी थी, बोली बेटा यो तेरो हनी हिसाब को कोनी, क्योंकि इतनो वजन कोनी उठ सके। लेकिन बच्चा है भाई, मानना कोई नहीं। यो फिर ऑर्डर करके मैंने न्यू कहा, यो तो मैंने लेनो ही लेनो, यो तो मैंने लेनो ही लेनो। मैं सोचो चलो मंगवाण दे। हाँ, इब का लग गया, यो अलमारी में धर दूंगी, जगह जगह बैग बाग धरी जाओ, और इब और मंगवाना पड़ो, क्योंकि यो तो बैग चाले कोनी। और ई मैं पोछो मार ली भाई, बच्चा बहुत दिमाग खराब करे। चलो भाई, टाइम हो गया है 12:30, और नहा ली थी, और ई मैं सोचो काम बन गयो है, और मैं सो जाऊंगी। और ये भी नहा ली भाई, तो ट्यूशन पर जाने खातर ये तो रेडी होके बड़ जाएगी भीतर, फिर शाम ने ताती चालण लाग गए हैं। और ई भाई दोपहर का मैं टुंटी आ गई नंदा है, टुंटी नहीं सोचा क्या ना काम बन दिया। यहाँ के को? लगा तो दी, संभालनी तो पड़ेगी, टुंटी ने बंद होंगी ने। इतने ये काम चलेगो। एक बार रुक जाओ, मन्ने पानी भर लेने दो मेरो, मीठो पानी आ रहे हो जमाई। भाई दोपहर है जो शाम ना आड़ी और सवेरे सवेरे आड़ी तो मैं कपड़ा, दरी, बेरो ने के चुबारो धो दियो ने। हाँ। पाइप बिछा, कड़े बा। वाह, पाइप चढ़ानी पड़ेगी। ये दोपहर में रहने दे, पड़े रहने दे, तड़का ही दो। हाँ। ये भाई गर्मी का मैं पाइप बिछाऊं। पाइप कड़े है, वाह, वाह, स्कूटी का टंग रही अंदर। या लिकड़ जाएगी फिर बार बार। रहने दे दोपहर में, क्यों धूप पाओ फिर। तो भाई, चाय बना दियो, चाय बना दी भाई। बना ले, चाय बना ले। इबे को ना, थोड़ी देर में बनाऊंगा। टुंटी बंद हो जाएंगी ना, फिर आराम तो पीवांगा। चलो। अरे है, 5 बज गए हैं और इब नहा ली दूसर। आज तो इब तक पहला दूसर यूं नहा ली भाई। आज भाई टुंटी आई ना, जद ऊपर तो धोया था, रेत देखो कितनो आ गया। ये देखो, फिर मैं सोची, एन तो नहाए तो पहला भर दे तो ठीक थो। इन्ने गिल्लो हो रही हो भाई, जब मैं सपड़ दिन माच गई और ढालोगे रेत रेत धोयो थो सुथरो करण खातर। बाकी पैड़ी पाड़ी बहुत सुथरी लिकड़ आई भाई। और ऊपर वालो कमरो हमने वो धो दियो सुथरो सो, क्योंकि ऊपर वालो कमरो धोयो तो भाई दोपहर में फिर दिखा कोन पाया। और 2 बज गया था फिर। और ईब मैं नहा ली थी, ईब मैं यूँ नहा ली थी कि जो अपना सूट थो ना, मैंने चेंज करवाना थो, जो माँ का पसंद कोनी आया था, मैं नहा लो वो सूट चेंज करवा के ल्याऊँगी भाई मैं। और एक सूट मेरे उड़े सीलनो दे रखे थो, तो वो सिल रही हो, वो उठा ल्याऊँगी। तो मैं यूँ ही डिकू थी कि मेरा सूट सिल जे तो मैं उठा ल्याऊँगी साथ में, और सूट चेंज करवा ल्याऊँगी, क्योंकि रोज़ रोज़ जाने को टाइम कोनी हो भाई। ना फिर मित का पापा ने टाइम हो, क्योंकि मैंने तो ले जे दे जाए जावे है। तो वो सूट आपां सिल राख्यो है, दीदी फ़ोन कर्यो थो, भी सूट सिल रह्यो है, तो चेंज करवा लिया भाई, फिर भी अगला को बिके सूट, तो यूँ है भाई, थोड़ी सी यो कोनी हो। बाकी मन में मेरे नाम को थो सिमा लियो भाई, जयपुरी प्रिंट को बहुत बढ़िया सूट थो। यूँ ना सोचियो कि उन सूट में कोई कमी थी, कोई कमी कोनी थी, बस सब पसंद, आप आपकी पसंद की कमी है वो है भाई। तो उनके बदले एक सूट ले आऊँगी मैं मेरो, अब मेरो जो सूट सिलने दे रखे वो ले आऊँगी, तो वो काम जाऊँ भाई। गोबर गाबर मैं आई थी गेर, और आड़े मैं बर्तन भी साफ कर दिया था। और बच्चा पार्टी गई ट्यूशन, तो बच्चा पार्टी ने ट्यूशन पे भेज के मैं सोचो शाम ने फिर भाई ट्यूशन पे चल जाना है, तो फिर घरा दिक्कत कोनी हो भाई, ना तो तीन तीन कट्ठी होड़ी और लड़ाई बहुत करें आपस में। हाँ, फिर मेरे भी टेंशन कोन रहे। तो गोबर गाबर आड़े गेर दियो तो भाई, ये दो तांसड़ा था, मैं गेरे ही सारो घाल के ने, और परमीत का पापा नीरा चारी कर दी, नहाण लाग रहा ही, और इब मैं कूलर चला दूँ भाई, और फिर जावांगा सूट चेंज करवाने। किसो सूट ले आऊँ वो देख लियो। हालांकि तो सूट वो ही ले आऊँगी जो मेरो ग्रीन वालो, मतलब मैंने लियो है ना, वो सूट ले आऊँगी। अगर प्यारो आइटम और आ रहे होगो तो और चेंज करवा ले आऊँगा। तो ये कूलर चला दिया भाई, गर्मी बहुत हो रही है और नहीं मैं भी पसीना में भर जाऊँगी, तो मैं ही मेरो पसीना सुखा लूँ और कूलर लिया चला। तो आड़ा का भी भाई फिर दोबारा तो सफाई कर दी थी जद टुंटी आई जद, क्योंकि टुंटी दिखे पाछा आड़ा का मिट्टी है या गिल्ली कर रखी है, ताकि उड़े ना, मैं पे डेली पानी मारती हूँ भाई। और आज गली को व्यू दिखाऊँ थमने। आज अपनी गली देखो भाई, के सुथरी कर गया। दोपहर में उनने तीन कप तो पियाई चाह, और फिर बोली भाई आज गली हमारी सुथरी कर जाइयो। तो यार देखो कितनी सुथरी गली कर गया, सारी माटी सेम सी लगा, क्योंकि माटी ही थी और तो घणो कुछ थो कोनी, तो सारी बढ़िया कर गया भाई आज। टाइम हो रहा है 7 बज गया और 7:30 है। और भाई मैं सूट चेंज करवा लिया ही मेरो। क्या हो गया बेटा? सूट चेंज करवा लिया ही थी भाई। और थमने दिखा दूंगी मैं, मेरो वो एक सूट सिम रह्यो वो तो लिया ही, और दूसरो सूट वो सिमणो दिया ही। और ईब यूं है भैया, अपने आज परिवार में थमने बताया होगा, मैं 28 तारीख को फंक्शन थो, नाचण कूदण को, तो डीजे की आवाज़ भी आंदी होगी शायद, के बेरो गेण पाऊँ ना गेण पाऊँ, तो हमें उड़े चल गई थी माँ बेटी, है ना बेटा? क्या हो गया? तो उड़े चल गई थी भाई, चारों की चारों अपना आड़ा के साथ में के जाके ना आगे जोड़ है ना, अपनी भैंस ले जाके उड़े पानी भर के लिया था मंदिर में, जो मंदिर थमने कई बार दिखा रखे है। तो जांदी बरिया मिली और आंदी बरिया घरा टल गई भाई, क्योंकि जाऊँ आना तो घणी दूर है, फिर अंधेरो हो जा। तो शाम ने देखांगा भाई, ईब तो बट्टा को मामा को गुड़, शाम ने बुआ बटाऊंगी जद जा आवांगा। अरे ये मेरी बेटी ने घालूं मैं दुकान पर, परमीत के पापा कोई काम तै गया बाहर, और या मन्ने सब्जी ला देगी फिर, है ना बेटा? या देखो भाई इसकी ड्रेस, और मेरा भाई मैं सूट है ना, एक एक पहर के दिखा दूंगी थमने आराम आराम से, क्योंकि एक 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 सिल के आवांगा। तो मन्नू कहाँ गई? मन्नू कमरे में। अच्छा। तो लो भाई, टाइम हो रहा है, क्या हो रहा है, 8:30 है। और सब्जी तो मैं आज कुकर में बना ली, जल्दी थी, रोटी चूल्हे पर ले थी, सब्जी या गोभी की एक ही गोभी ले आई परमीत, टमाटर टमाटर आज था कोनी भाई। और रोटी बना ली हूँ मैं, ये अनसोरी है, कुकर कर दी, चोपड़ूंगी, चोपड़ी कोनी है, चूल्हे पे बना के लाई हूँ भाई। हरी हरी अपनो घी बन के खाणो घाल दूँ, खाणो खा लो बेटा। ओके।